संगवारी हो, स्वागत हे तुहन मन के गड़बड़ घोटाला न्यूज में। अउ आज हमन फेर आ गे हन ग्राउंड रिपोर्टिंग करे बर। तो रुक तो भाई, कैमरामैन भाई। का होगे जी? सुन ना, एक कन बड़ बेर के लागत हे, आग म नतान करबो। तोर तो हमेशा च किसने गा, वीडियो चालू नहीं होय रहे, टंकी फुल हो जाथे तोर तो। रुक ना भाई, एक कन आग में बड़ जोर से लागत हे, एक बड़ जोर से रोक के रखे हूँ। अरे, दिखे नहीं दिखे, दीवार में का लिखा है? हैं? यहाँ पेशाब करना मना है। भागथा ते नहीं भागा, साव का तोर बर। रुक ना भैया, एकदम जोर से लागत हे, सही ना, एक कनी। ऐसा मैं नहीं माना, सावत हो तोर बर। आ ना, तोर आवत ले मैं निपट जाहूँ। ए! हैं? देव कहीं ने, पर ही डाढ़ा ली डालबे। हैं, नहीं भैया। कैसे तोर पैंट डहान ले कहाँ लीकेज होत रे? अभी एक नंबर निकले, पथरा कोई ज्यादा बड़ रहती ना, दू नंबर घलो निकल जाते। उतना जन सुलभ बने ते तोर नहीं दिखत हे। जाऊँ हाँ। अभी तो निपट गयो भैया, अगले बार से पक्का जाऊँ मैं, याद है। जानवरों की तरह खुले में पेशाब ना करें, शौचालय का उपयोग कर इंसान होने का परिचय दें। धन्यवाद।